जोड़ीदार। अरे ये का करत हस भैया? अइसे लगत कुकुर अपन कुला तोर मुंह में रगड़ के चल दे, ओकर बाद तो ओकर स्वाद के लुत्फ उठात हस। त का, का चलत हे? कहीं नहीं, वो थोड़ा मरी मसान मन ला डांस सिखोत हे। सब ला दिल से माफी, इतना टाइम से वीडियो नहीं आतिस करके, काबर कि मैं वीडियो नहीं बनात रहा हूँ। अरे, हमर के दुकान हे, अउ वहाँ इतना काम हे, इतना काम हे, इतना काम, इतना काम हे कि तुमन ला बता दूं, तुमन काम करे बर थोड़ी आ जाहू, करना तो मोही ला हे। त चलो, सबले पहले रोस्ट कर लेतन। मोर बर पीढ़ा ले देबे गा, एक ठो बैठे वाला। काबर, ओम तो धरती म कुला नहीं माढ़त का रे जमीन में? अरे तोर तो माढ़त हे ना जमीन में, तोरे कुला ल काट के दे दे, उही में बैठ के रांध दिही भौजी हा। वैसे डौका जात दुनिया के खोपचा म कैसे आ जाथे भाई, जेकर पीढ़ा ले में कुला सुखा जाथे, ते हा डौकी लेके पालत हे। कुला नहीं माढ़त कहत हवस, अब ले देबे त का हो जाई, ऐसे थोकन ऊंचा बैठ के रांधिया। हाँ, ओ दे दोम बैठे त तो नहीं में होथे, काबर तोर कुला म चांदी लगे हे। अउ तोर कुला म जंग लगे, खीला लगे। अरे बात होथे लकड़ी के पीढ़ा के, अउ बात कूद दिस चांदी में। अरे भैया, पेड़ा में भिनभिनाए माछी पेड़ा ला नहीं खाथे, लेड़ा ला ही। देख, नाक ना टेढ़गा, कैसे बताओ ईश्वरी, ये जो तो नाक हे ना, दे दे, हल्का सा ऐसे आगे ना, राइट साइड हल्का सा कटे हे, इंजीनियर ठीक से काम नहीं करे तो नाक में। रिमोट तो बने निकल जाथे ना कि वहू टेढ़गा बेड़गा होत निकलथे सांप स्टाइल में। भग मंदर। अबे भौजी के भेस में भौजा बैठे कर अंदर गाली भी हो देथे, जेकर उपयोग ही नहीं हो सके एकर से। मादर। वाह, मस्त टमाटर हे ईश्वरी। अउ ईश्वरी, अत्ता कन लदलद ले टमाटर मन फड़े हे, त कैसे करबे रे टमाटर अत्ता कन ला? हमर पारा के चुचुरू लइका मन सन बांटी खेली। अउ का? पताल के झोझो, अउ मैं पीला बोझो। टमाटर कहूँ पाकेच नहीं हे, अउ पाकत ले बेंदरा मन बची नहीं बची, तेकरो कुछ पताच नहीं हे। अउ टमाटर ला लेके एकर फ्यूचर प्लानिंग तो ऐसे चलत हे, मानो सोनार के दुकान में लेके बेची। कैसे करबे रे टमाटर अत्ता कन ला? ईश्वरी, बे, तुमन के बहिनी हरे? बे, के बहिनी तुमन बे? बे भैया, ते डौकी ला शादी करके लाहस कि कोनो दुकान ले लेके? ओकर दाई बहिनी, मतलब ओकर बहिनी मन के भी बारे में तो पता नहीं हे, साले सब लापता हे। छह बहिनी। त का सात बहिनी रहती त का मोर उखाड़ लेता रे? अरे बिल्कुल नहीं बन बिलो भैया, दुए जन मन काफी हे तोर उर्जा पुर्जा ढीला करे बर। वैसे तोर उर्जा पुर्जा ढीला करे से भी का मतलब? ते तो वैसे ढील ढीला दिखथस। मैं देखे जी तोर उखाड़त हवे, सारा देखत। दे, मैं तो ज्यादा ज बोल पर रहे हूँ, वैसे भौजी ज्यादा झन उखाड़ भी नहीं ते। कहे तोर मुंह नी फरात रे? ता, अब का साइको का डोर मुंह में डाल के लील दे। हैं? देख पाद दे हंसे दे। मादर जर पाद दे। अबे बन बिलो के हगरी कुला की तोर मुंह ला खोल के चमगीदड़ी नहीं पाती, जब भी खोलते बच्चा एक शुरू। मैं ते पादे कहत रहे, बंद बता देता। अरे मुंह कार फराही, गुटखा, बीड़ी, तमाकू, दारू मन हम बोजाए हत्ता। हो, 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 हो। वो बोलने वाला तो मस्त स्वर्ग से निकले टट्टी में बोजाए। ते साथ बस देबे, ते बाजा बजाबे आई। अच्छा, अच्छा। रोम रोम भाइयों। ले महूं साथ दे देथों। सिस्टम पाड़ देंगे। रसिया जोड़ीदार, जोड़ीदार। जब मोर बेवला ला चट्टा दोस्त के आगू में ब्रांडेड वाला दारू के पौवा ला के रख दो, तब मोर दोस्त के हरकत। देख कहाँ हे, निकल घर ले। जहाँ ना मांदर। होगे, मिल गे नहीं प्रसाद। अउ कुछ बोला। चाय पिए के जान डिस्टर्ब पकड़ते भौजी ला कांदा कलवा। अमोर डौका सारा भड़ुआ। देख ईश्वरी, आज से ना अच्छा बात करबो, ताकि लइका अच्छा सीखी, जान रहे। हे श्रीमती ईश्वरी, का सब्जी बनाए हस? तोर अंडा। या दे रे, करोड़ों संपत्ति ले भस्म कर दिस भौजी हा। अउ कोन जनी वहू अंडा घोला निकलिस ते कहाँ निकलिस ते। कैसे ईश्वरी? काय पियत हस? वो तो पियेच नहीं हे, खाली मटमटात मुंह फुलो रेंगत हे। चाय, दूध चाय, तो लद्दू हे हैं दे, तो लद्दू हे हैं दे। तभे मैं सोचों कि ये साले कब में कादा वादा टाइप से का लटके, फिर ये भैया के दूध थोड़ा ज्यादा पनिया नहीं लगत हे। एकर ले ज्यादा तो, अरे चेक करा भौजी, कहीं बीमारी उमारी तो नहीं हे ओला, एकदम लस्याए लस्याए हो गे तोर शरीर ह, वो दूध ला पी के। अरे मइनसे तइनसे तक नहीं दिखे, झटका के मारबे का? अउ कम से कम उही ला अपन चाय अउ बिस्कुट में पार लेतेस, कम से कम अतिक तनिया के फूके ल त नहीं लगतिस। पाद डर सारा। तोर कस नी महकय मोर पादे ह, समझ गे? तोर पादे म मैं वो दोती उच्छर बोकर डार रहे हंव। पीछू ला भी देख ले कर कभू ओकर, कहीं पादे के चक्कर में पोक ओक तो नहीं डरे रहा, जेमे अतिक बकछाथे। नया मम्मी लाबो का बेटा? नहीं। लाथन न बेटा, देखे म का स्किन प्रॉब्लम हे, दांत प्रॉब्लम हे। अउ ये मन बिलो भैया एकदम स्वस्थ हे, मस्त, कुकुर मुतल मना के। वो अतिक हैंडसम दिखथे ना कि आलिया भट्ट का अपन रेमा ठेर के एकर मुंह मारथे। त संगवारी हो, मोर डौकी अउ मोर शकल देख के सेम झरत दे। सेम सेम सगी भाई बहिनी बोके लगा तो बस। ऐसे लगत एक झन दिन में अउ एक झन रात में पैदा होगे। फिर कोई बात नहीं, 5 रुपया हे ना, ओला धर के अपन नजदीकी दुकान में जाना, ओकर बाद फेयर एंड लवली के बगल में नड्डा या मुरकू रही, तेला लेके खा लेना। 5 रुपया कुछ तो काम आही। तुमन ला का लगे? फेयर एंड लवली लगा लो, वो तक पनसीठा हो जाही एकर शकल में। तोले थोकन पर्री छे रे सारा। संगवारी हो, ए पर्री हवे, मैं करिया हूँ। अउ मैं तुहर ले थोड़ा बढ़िया हूँ। ये दांतो हवे, मोर नी दांत निकले नहीं। एक काम कर, भौजी के लुगरा पोठा रखाए होही ना, तेला पहिर ले। अउ रही बात चुंदी के, तू ये ले, मैं कहाँ जात हूँ, लेके जा। मोला समझ नहीं छोरी, जब साले चड्डी ला तो अंदर में पहनना रथे, तो चड्डी ला अलग-अलग कलर के बनाए काबर होही? अरे कलर जाए बेंदरा के, करिया कूला में पहली बात तोला पहनतेच काबर हस, जेला कोई दिखा ही नहीं सकस। अब ये कोन कहात कि ये भैया चड्डी च नहीं पहिरे? वो कहिथे ना कि पैसा वाला बने बर दिमाग ले ज्यादा टैलेंट के जरूरत होथे, लेकिन टैलेंट बर भी दिमाग के ही जरूरत होथे। लेकिन इकर दारी उल्टा हे, इकर दिमाग में टैलेंट फुल हे, फेर बुद्धि में पूरा जमे धूल हे। जैसे ये। दिल दरिया हे, मन हे समंदर, दिल दरिया हे, मन हे समंदर। डौका कलवा हे अउ डौकी झगड़ेंदर। मोर डौका हावय करिया। मोरो सेटिंग आवे बढ़िया। करिया, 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 करिया। आज बस काम तक दिन चलत भाई, इसलिए वीडियो जल्दी से नहीं आ पाए, इसलिए दिल से सॉरी। लेकिन भाई अनसब्सक्राइब मत करो, काबर के बहुत झन मन करते जात हो, तो भाई दबा के करो, सब्सक्राइब करो, ताकि वीडियो ला ही सकों। त मिलथन भाई नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।